बहुत अच्छा लगिस। बहुत अच्छा लगिस। हाँ। कैसे लगिस आप मन? बढ़िया। बढ़िया। कैसे लगिस भाई? बहुत बढ़िया। एक नंबर। एक नंबर। अरे भाई। तबाही भाई, तबाही, तबाही। नमस्कार, जोहार संगवारी हो, मैं अभी हूँ भिलाई के चंद्रा मौर्या टॉकीज में और हंडा फिल्म के हाउसफुल लगे हुए हैं संगवारी हो। अभी जो है समय के बात करन तो रात के 8 बजे संगवारी हो, हंडा फिल्म देख के निकलने वाला है लोगन मन। ओकर मन से जानबो कि फिल्म में का कुछ अच्छा लगिस हे। तो ये देख सकते हो संगवारी हो, ये मन जो है 9 से 12 शो देखे बर जाने वाला है। तो का क्राउड है 9 से 12 और 6 से 9 वाले शो से हमन पूछताछ करबो, तो वीडियो में बने रहो। कैसे लगिस भैया फिल्म? एक नंबर, बहुत जबरदस्त। का खास लगिस आप मन? छत्तीसगढ़ी स्टोरी बहुत बढ़िया है, हाँ? हाँ। जो हमन नाचा वगैरह में देखथन पारंपरिक, है ना, हाँ। किस्सा कहानी सुनथन, बहुत बढ़िया बताइस ओला। अच्छा। सब कलाकार मन के एक्शन, एक्टिंग बहुत बढ़िया है। बढ़िया? बहुत बढ़िया। चलो ठीक। कैसे भाई, कैसे लगिस यार फिल्म? एक नंबर लगिस भाई, वो वापस का अंडा मिलिस हे? अंडा मिल गया। हाँ, तो कैसे भाई? सुपर है, सुपर। एक नंबर। कहाँ से आए हो? घनसोली से पाटन। अरे चलो भाई, धन्यवाद। कैसे भाई लोग, कैसे यार, कैसे लगिस फिल्म? हंडा उंडा मिलिस हे? एक नंबर लगिस भाई, कहीं खा के यार। अरे तेरी, कहाँ ला रहे भाई? अरे वो छावनी करन भाई, करन भाई, दो बार देख रहे हैं भाई। अरे बाप रे। दो बार, तीन बार भाई। अरे का खास अच्छा लगता है भाई, आप मतलब बताओ यार। भाई, आओ का, हमर मान का, अरे भाई। हाँ यार, आओ तो ना यार। अरे अमूल हुई मजा आथे भाई। अरे हमर मान का, हमर कहियो अब बेटा, आओ फिल्म देखे। अरे आओ भाई, आओ, आओ। अरे भाई, गाना वाना कैसे लगिस यार, बता यार। अरे एक नंबर लुक का ले तो। भाई, भाई, हाँ भाई, तू गा दे यार। एक नंबर भाई। जबरदस्त। एक बार नहीं, 10 बार देख चुका हूँ। कैसे लगिस भाई, बता दे। एक नंबर, 10 बार देख चुका ये देख सकत हा, 10 बार देखे, कैसे भैया? बहुत अच्छा भाई, बहुत अच्छा, एक नंबर, जबरदस्त। जबरदस्त। हाँ, भैरा काका ताबड़तोड़ है एकदम। हाँ। एक नंबर, जबरदस्त। अरे दो बार हो गए भाई, देखा। अरे भाई, दो बार। सात झन देखे ला ना अभी, सात झन। सात झन? अभी और 15 झन। कहाँ से आज? ओ भाई, उरला से आए मैं। अरे बाप रे। से, हाँ। का नाम है भाई, बता दो। उत्तम सिंह नाम है भाई। अरे वाह यार, हाँ, जबरदस्त। Thank you, thank you. कैसे लगिस भैया? एक नंबर भाई, लाइक पिक्चर, एक नंबर। सुपर। हाँ, एक नंबर लगिस हे। कॉमेडी है अपन, हाँ। ओमे बोले जाए तो हर चीज जो कहानी बताए गए, हाँ। ओमे अधिकतर अपन कहानी जो है बहुत प्रोफेशनल कहानी है। हाँ। अपन के जैसे हंडा पिक्चर के जो बताए गए कहानी, ओमे बहुत बेस्ट है। हाँ। मया के भी बताए गए, ओमे अपन के हंडा भी बताए गए, बेस्ट बताए गए। एकदम पारिवारिक फिल्म है। पूरा पारिवारिक फिल्म है, परिवार के साथ बैठ के देखे फिल्म है। अच्छा, चला ठीक, धन्यवाद। कैसे भाई लोग, कैसे लगिस फिल्म? एक नंबर, गुड। हाँ, कैसे भाई? अच्छा लगिस, एक नंबर, एक नंबर लगिस भाई, एक नंबर चीज। आप मन भी आओ देखे बर। हाँ भाई, thank you. कैसे अंकल, कैसे लगिस फिल्म? मोला बेकार लगिस। कैसे, का के वजह से बेकार लगिस? अरे स्टोरी, घिसी पिटी स्टोरी सब वही है। अच्छा, कैसे भाई, कैसे लगिस हे? बहुत अच्छा लगिस हमर भैरा काका के मूवी सब भैया। अरे तेरे का ठोक डायलॉग वाले सुना दे यार फिल्म के। अरे वाह, वाह, जबरदस्त। ओहो, कैसे भैया, कैसे लगिस? बढ़िया रहिस, अच्छा पिक्चर लगिस हे। अच्छा, का अच्छा लगिस फिल्म? अच्छा लगिस। गाना, गाना वाला सुना दो, छोटी, गाना वाला। सब गाना अच्छा लगिस। तो सुना दो गाना जबरदस्त। गोरी वो, गोरी वो, निकाल उतर चेहरा हो। अच्छा, अच्छा। कैसे भाई, कैसे लगिस? कैसे भाई लोग, कैसे लगिस यार फिल्म यार? एकदम खाटी भाई। हाँ। अरे तेरी तो भाई। कैसे, कैसे भैया? अच्छा लगिस भाई, बढ़िया लगिस। हाँ, आप मन बताए। एकदम माल पीटने के भाई, एकदम चर्चित है, एकदम अलग से। अलग से है भाई, कमलेश नागेश भाई मोर, समझे? अरे वाह, वाह, वाह। कैसे लगिस दीदी आप मन ला? कैसे लगिस बता? कैसे लगिस भैया, बता दे फिल्म। कैसे लगिस भाई छोटे? अच्छा। अच्छा, कहाँ से लगिस हे? भैरा काका? हाँ। अंडा मिलिस हे? हाँ। कहाँ है? लेके नदिया पे। कैसे लगिस फिल्म आप मन ला? अच्छा लगा। अच्छा, फिल्म में सबसे ज्यादा का अच्छा लगिस? कैसे लगिस हे दीदी? बने लगिस गा, बने लगिस। कहाँ ला रहे गा? हम घासीदास नगर। अच्छा, चलो ठीक है। कैसे भैया, कैसे लगिस गा? कैसे भैया? बढ़िया। कैसे गा, कैसे लगिस हे फिल्म? अच्छी है मूवी, सभी को देखना चाहिए। अच्छा, चलो ठीक है। देख सकत हा संगवारी, कैसे लगिस हे फिल्म? बहुत अच्छा लगा भैया, बहुत अच्छा लगा हंडा पिक्चर। अच्छा, का खास अच्छा लगिस आप मन ला? हंडा जो निकालिस हे। हंडा उंडा मिलिस हे? हाँ। अच्छा, आप मन बताओ। लास्ट में ढूंढिस था पूरा। हाँ। और गाना वाना? बहुत अच्छा लगिस गाना भी। सब लोग, पारिवारिक फिल्म है? हाँ। सब कोई देखे ला आना चाहिए फिल्म। हाँ। चलो ठीक, धन्यवाद। कैसे गा, कैसे लगिस गा? मोला समझ में नहीं भाई, ठीक ठाक। कैसे लगिस हे फिल्म? बहुत अच्छा। कैसे लगिस नोनी हो? बहुत अच्छा। अच्छा, कहाँ ला रहे हो फिल्म देखे बर? कैंप 1 से। अच्छा, गाना वाना सुने हो, कैसे लगिस? बहुत अच्छा। अच्छा, गाना याद है का फिल्म के? गुनगुना जाहू? भुला गे थोड़ा। चल, कोई बात नहीं। कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा है। अच्छा लगिस, का अच्छा लगिस? एक नंबर है, सुपर हिट। आगे पिक्चर बनाते रहे। सुपर हिट भाई, सुपर हिट हमर भैरा काका। क्या, कैसे लगिस? बढ़िया, सबसे बढ़िया। हम लोग जा रहे हैं भैया घर, हम लोग अभी देखे हैं आगे भैया का वो हंडा फिल्म। हंडा फिल्म। हंडा फिल्म से। भैया, आप लोग भी जाओ। बहुत, बहुत बढ़िया। ठीक है भाई। हंडा। ओ। कैसे लगिस फिल्म? कैसे लगिस? ठीक है, ठीक है। कहाँ ला रहे? पहंडा। हाँ? पाटन पहंडा। अच्छा, हंडा मिलिस का? हाँ। अरे, देख सकत हा संगवारी हो, पूरा भीड़ हो चुके हवे चंद्रा मौर्या टॉकीज भिलाई के, और ये निकलत हे, जबरदस्त माहौल है, फुल हाउसफुल रहिसे भाई। यहाँ भी 6 से 8 बजे वाले शो में हमन कवर करे हन, लोगन मन से गोठ बात करे हन, अच्छा लगिस हे।